अस्सलामुअलैकुम। अॼु ठाहींदासीं मच्छी जो बोड़ अहिड़ो ठाहियो जंहिंमें बसर टमाटा नज़र ई न अचनि। हिन तरह जी मच्छी ठाहिण लाइ पूरी वीडियो ॾिसिजो त मिस्टेक का न थिए। मच्छी जो बोड़ ठाहिण लाइ जेके अज्जा खपनि: अधु कोप ऑयल, ॿ बसर कटे ऐड कयोसि, बसरनि खे मिक्स करे बसर गोल्डन थी वञनि त हिकु पाणी ऐड कयो, बसर ॻली वञनि सुठा थी। ढक लॻाए असांखे बसरनि खे ॻलण ॾियो। बसर पची विया आहिनि असांजा, ॻली विया आहिनि। थोरो कुटको लॻायोसि, बसर कुटिजी वञनि सभु। 3 टमाटर कटे ऐड कयोसि, चमचो थोरो हिलायो, बसर ऐं टमाटा पाण मिक्स थी वञनि। ढक लॻाए रखोसि, टमाटर सॉफ्ट थी वञनि। टमाटर सॉफ्ट थी विया आहिनि असांजा। हाणे हिन में मसाला ऐड कंदासीं। दालचीनी जा टोटा ऐड कयोसि, अधु चिमचो हैड जो ऐड कयोसि, हिकिड़ो चिमचो ॻाढ़ी मिर्च ऐड कयोसि, अधु चिमचो सुका कुटियल धाणा ऐड कयोसि, अधु चिमचो जीरे जो ऐड कयोसि, 10-12 कारी मिर्चूं ऐड कयोसि। चङी तरह मसाले खे भुनो। मसाले में खुशबू निकिरणु शुरू थिए त मसालो असांजो भुॼी वियो आहे। 2 कप पाणी ऐड कयोसि, ढक लॻाए रखोसि। पाणी उबाल अची वञे त हाणे अधु किलो मच्छी ऐड कयोसि, 2 सावी मिर्च ऐड करे ढक लॻाए छॾियोसि। 15-20 मिनट लाइ पकण ॾियोसि। आहिस्ता आहिस्ता चिमचो हलाइजो जो मच्छी भुरे न। 1 या 2 वार चमच हलाइजोसि।